माई तू जैसे कहले रही ना वैसे हम कैले बानी। हाँ रे माई तोर बात हमके चाहत रे पहले ही मान जाए के, लेकिन ना मननी हम। हमारा आँख पर पट्टी बनाई रहे, बहुत कुछ करत रही से, बहुत कुछ माई। हाँ हम निकल गइल बानी। हाँ बस अब पहुँचाई वाली बानी। पूरा पूरा गहना गिठिया मोय लेके आइल बानी, मोय रखले बानी अपन। भले साड़ी ओहरे रख देले आनी, साड़ी तो हम कितनो खरीद ले बा। हाँ पूरा गहना जितना चढ़ा रहे, जितना तू दिले रहे सब सब दिले बानी। लेकिन ना माई हमारे सोना के छुछिया ले लिए बुढ़िया। हाँ कहती हम चले मैं तो हम ना ले हम। हाँ हाँ इस रे माई हमारा रोजा ना रह जाते रे, हमारे खाने ना घोटाते रहे हम।